सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में छठ पर्व के बाद चुनाव करावे के मांग कम बेसी सभे राजनीतिक दल कैलन हे। जदयू और मकप्पा बिहार में एक चरण में चुनाव, तब भाजपा राजद समेत आउ दल दू चरण में चुनाव करावे के मांग कर रहलन हे। बिहार में चुनाव आयोग आज दोपहर बाद कर सका है प्रेस कॉन्फ्रेंस। उन्हें पीके कहलन कि हमर एक बच्छर के बिहार यात्रा रहल शानदार। मध्य प्रदेश के छतरपुर के आसमान में ड्रोन उड़े से वहां के लोग में है दहशत। गायक जुबिन गर्ग के सिंगापुर में जहर देल गेल हल, ऐसा आशंका व्यक्त कैल जा रहा है। बिहार में बाढ़ से कैकन जिला में तबाही मचल है। कल ठनका गिरे से 8 आदमी के है मौत के खबर। पटना के मीठापुर में धंसल ओवर ब्रिज के सर्विस लेन। मध्य प्रदेश में कफ सिरप पिए से 14 लैकन के मौत हो गई, तब राजस्थान में 3 लैकन के है मौत के खबर। एक से पहले बिहार में भी कफ सिरप पिए से लैकन के हल मौत के खबर। मध्य प्रदेश में तो एगो डॉक्टर के विरुद्ध मुकदमा दर्ज कैल गेल है। भारत ब्रिटेन में क्वांटम कंप्यूटरिंग पर समझौता कैल गेल है। जॉर्जिया में प्रदर्शनकारी सड़क पर उतरलन, कुछ प्रदर्शनकारी राष्ट्रपति भवन के तरफ भी बढ़लन। रूस यूक्रेन के पैसेंजर ट्रेन पर कैलक है हमला। फ्रांस के एगो पत्रकार के मारे जाए के आ रहल है सूचना। गाजा पर हमला रोकत इजराइल त हमास बंधक के छोड़त। बाकी शांति प्रक्रिया के बादो इजराइल कैलक है गाजा पर भीषण हमला। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 580 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन जनाब खालिद हुसैन परदेसी कैल का। वजीरगंज के गोरैया गांव के एगो गरीब महिला के खाता में 10 करोड़ रुपया आवे के अफवाह उड़ रहा है। गुरुआ के पूर्व विधायक राजीव रंजन दांगी के पुण्य तिथि पर देल गेल श्रद्धांजलि। चिताप कला गांव में उत्पाद विभाग के टीम पर दारू के धंधेबाज कर दलन हमला। आओ अब कुछ खेल के समाचार। कुलम 2.5 दिन में भारत वेस्ट इंडीज के एकदम से कर दिलक टेस्ट मैच में जीत। एक पारी और 140 रन के बड़गर अंतर से हरा दिलक। विश्व महिला कप में आज भारत के मुकाबला पाकिस्तान से होए। वनडे टीम के कप्तान शुभमन गिल के बनावल गेल है। राज्य स्तरीय कबड्डी प्रतियोगिता आज से गया जी में आयोजित। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।